नमस्ते, भिं सुथ। थ्व इलय् छिं स्वयाच्वनादीगु दु नेवाः एफएम 106.6 मेगाहर्जया युट्युब च्यानल। सदां थें थौं नं नेपाल भाषा समाचार ज्वना वयाच्वना जि नरेश थेच्मी। जि सञ्जिला महर्जन नापं प्राविधिक संयोजक दु रोबिन महर्जन। थौं नेपाल सम्बत 1141 दँ गुंलागां चतुर्थी तिथि, 2078 साल भाद्र 10 गते बिहिबार, अथे 2021 साल अगस्त 26 तारिखया दिं खः। आः न्यनादिसँ मू मू बुखँ। लिपांगु 24 घौ दुने म्हिगः बुधबार देय् न्यंकं 2482 म्हेसित कोरोना संक्रमण पुष्टि जूगु दु। स्वास्थ्य मन्त्रालयया कथं 15360 म्हेसिगु परीक्षण याःगुलिं 2482 म्हेसित कोरोना संक्रमण पुष्टि जूगु खः। अथे वंगु 24 घौ दुने कोरोना संक्रमणं 44म्ह सीगु दुसा 1721म्ह कोरोना मुक्त जूगु दु। सरकारं राष्ट्रिय पुनर्निर्माण प्राधिकरणं याना वयाच्वंगु ल्यं दुगु ज्या सम्बन्धी निकाययात हे लःल्हायेगु निर्णय याःगु दु। म्हिगः बुधबार सिंहदरबारय् प्रधानमन्त्री तथा मन्त्रिपरिषद कार्यालयलय् च्वंगु राष्ट्रिय पुनर्निर्माण प्राधिकरण निर्देशन समितिया बैठक राष्ट्रिय पुनर्निर्माणया ल्यं दुगु ज्या सम्बन्धी निकायपाखें हे कार्य सम्पादन जुइगु कथं लःल्हायेगु निर्णय याःगु प्रमुख कार्यकारी अधिकृत सुशील ज्ञवालीं जानकारी बियादिल। नेकपा एमालेया नायः केपी शर्मा ओलीं 50 इलय् जिम्मेवारी लःल्हायेगु धाःगु दु। म्हिगः बुधबार ग्वसाः ग्वःगु पत्रकार सम्मेलनय् ओलीं सुं नं निर्विकल्प मजुइगु धाःगु दु। महाधिवेशनयात कयाः नीति सुनानं थःत हथाय् मबीगु धासें ओलीं धाःगु दु, जि 50 इलय् जिम्मेवारी लःल्हायेगु पक्षय् दु। निर्वाचन आयोगं माधव नेपाल व महन्त ठाकुरया पार्टीयात प्रमाणपत्र ब्यूगु दु। एमाले विभाजन जुयाः दय्कूगु नेकपा एकीकृत समाजवादी व जसपा विभाजन जुयाः दय्कूगु लोकतान्त्रिक समाजवादी पार्टीयात आयोगं म्हिगः बुधबार बहनी प्रमाणपत्र प्रदान याःगु दु। दल विभाजनया निंतिं हःगु अध्यादेश कथं निगुलिं पार्टी, संसदीय दल वा केन्द्रीय समितिलय् 2 प्रतिशत हये धुंकाः आयोगं प्रमाणपत्र ब्यूगु खः। माधव नेपालं एमाले विभाजन यानाः न्हूगु पार्टी एकीकृत समाजवादी दय्कूसेंलि सत्ता गठबन्धनयात बहुमत गाःगु दु। नेपाल नाप प्रतिनिधि सभाया 23म्ह सांसद दु। आः प्रतिनिधि सभाय् सत्ता गठबन्धन नाप कांग्रेसया 63म्ह, माओवादीया 49म्ह, एकीकृत समाजवादीया 23म्ह व जसपाया 21म्ह नाप 156म्ह सांसद थ्यंगु दु। विभाजन जुइ धुंकाः आः प्रमुख प्रतिपक्ष दल लिसें 98म्ह जक सांसद ल्यं दनि। गण्डकी प्रदेशया मुख्यमन्त्रीपिनिगु सम्पत्ति विवरण सार्वजनिक जूगु दु। कांग्रेसया कृष्णचन्द्र नेपाली पोखरेल नेतृत्वया प्रदेश सरकारय् 11म्ह मन्त्री दु। व मध्ये मुख्यमन्त्री पोखरेल सहित गुम्ह मन्त्रीं मंगलबार मुख्यमन्त्री तथा मन्त्रिपरिषदया कार्यालयया वेबसाइट मार्फत सम्पत्ति विवरण सार्वजनिक यानादीगु खः। सार्वजनिक सम्पत्ति विवरणय् मुख्यमन्त्री पोखरेलं थः 25 लख तका ऋणय् दुगु क्यनादीगु दुसा दकलय् साहु धनी मन्त्रीलय् बिन्दु कुमार थापा खनेदुगु दु। थापाया सम्पत्ति विवरण स्वयेबलय् वय्कः अरबपति मन्त्रीया रूपय् खनेदुगु दु। पुलेमाःगु छेँ, जग्गा व सम्पत्ति कर लिसें पुलेत अटेर याःपिं करदातापिन्त कर पुलेत रचनात्मक दबाब बीगु धासें येँ महानगरपालिकां पञ्चेबाजा लिसें इमिगु छेँ चुकः व ज्याकुथि परिसरय् चेतनामूलक ज्याझ्वःया ग्वसाः ग्वःगु दु। छेँ, जग्गा व सम्पत्ति कर पुलेत अटेर याःपिं 52म्ह करदातापिन्त स्वीन्हुया सुचं बियाः नां सार्वजनिक याःसां नं अटेर याये धुंकाः महानगरपालिकां थथे चेतनामूलक अभियान न्ह्याकूगु जानकारी ब्यूगु दु। यलय् ऐतिहासिक मल्लकालीन उपाकलं सायानं धइगु नरसिंह यात्रा स्वास्थ्य सुरक्षा मापदण्ड पालना यानाः सञ्चालन याइगु जूगु दु। थुगुसी नं कोरोना भाइरस संक्रमणया जोखिम दनिगुलिं नरसिंह यात्रा स्वास्थ्य सुरक्षा मापदण्ड पालना यानाः सञ्चालन याइगु जूगु दु। थुगुसीया नरसिंह यात्रा गाःबा दुने चुकया कोमलेशानन्द राजोपाध्यायया परिवारपाखें सञ्चालन जुइ। नेपाल संवत् 751 दँ अर्थात् विक्रम संवत् 1688 दँनिसें थ्व जात्रा निरन्तर सञ्चालन जुया वयाच्वंगु लिखित दस्तावेज दु। दँय्‌दसं गुंलागा पञ्चमी खुन्हु सञ्चालन जुइगु नरसिंह यात्रा थुगुसी कन्हय् लाःगु दु। जिल्लाया सरकारी कार्यालयलय् वइपिं सेवाग्राहीया निंतिं एन्टिजेन परीक्षणया नेगेटिभ रिपोर्ट अनिवार्य याःगु दु। जिल्लाभर अभियानया हे रूपय् सञ्चालन यायेत्यंगु एन्टिजेन परीक्षण म्हिगः बुधबारनिसें जिल्ला प्रशासन, रामग्राम नगरपालिका व सरावल गाउँपालिकापाखें सुरु याःगु खः। एन्टिजेन परीक्षणया निंतिं सम्बन्धित कार्यालयया मूल गेटय् व्यवस्था याःगु दु। सिन्धुपाल्चोकय् जूगु बस दुर्घटनाय् निम्ह सीगु दु, 41म्ह घाःपाः जूगु दु। दुर्घटनाय् लानाः सीपिं ललितपुरया ठुलो दुर्लुङया राजन बराम व झापाया पवन कार्की जूगु जिल्ला प्रहरी कार्यालय सिन्धुपाल्चोकया सूचना अधिकारी डीएसपी दक्ष कुमार बस्नेतं जानकारी बियादीगु दु। अख्तियार दुरुपयोग। दुरुपयोग अनुसन्धान आयोगं प्रधानमन्त्री कृषि आधुनिकीकरण परियोजना कार्यान्वयन इकाइ स्याउ जोन डोल्पाया कार्यालय प्रमुख असमुल्लाह मुसलमान विरुद्ध मुद्दा दायर याःगु दु। ख्वसिंया बिरुवा उत्पादन याःगु बापत कृषकयात बीमाःगु अनुदान भुक्तानी यायेत घुस कयाच्वंगु अवस्थाय् मुसलमानयात आयोगं रंगेहात ज्वंगु खः। भारतं धारचुला तहसिलया छिरकिल्लाय् च्वंगु धौलीगंगा जलविद्युत परियोजनाया बाँधया लुखा चाय्‌केत्यंगु दु। बाँधया लुखा चाय्‌केत्यंगुलिं महाकाली खुसि लःया सतः अप्वइगु धासें तटीय क्षेत्रया सावधानी नालेत जिल्ला प्रशासन कार्यालयं इनाप याःगु दु। थौं बिहिबाः सुथसिया 7 ता ईनिसें बहनिसिया 7 ता ई तक बाँधया लुखा चाय्‌केगु धकाः वय्‌कलं धयादीगु दु। थौंया नेपाल भाषा समाचार थन हे क्वचाःगु दु। आकनपिन्त छुं नं सल्लाह सुझाव बियादी माःसा कमेन्ट सेक्सनय् वनाः बियादी फइ। नापं थ्व भिडियोयात लाइक, शेयर यानाः च्यानलयात सब्स्क्राइब यानादिसँ। नापं प्राविधिक संयोजक रोबिन महर्जनयात यक्व यक्व सुभाय् बिसें जि सञ्जिला महर्जन। अले जि नरेश थेच्मीयात नं वनेत उजं बियादिसँ। थौंया छिगु दिं भिं जुइमा। सुभाय्। जय मांभाय्।